अस्सलाम वालेकुम। दौरान तरबियत घर का माहौल कैसा होना चाहिए, जानते हैं कल्बी के साथ। सब्सक्राइब, लाइक, शेयर एंड कमेंट। डोंट फॉरगेट टू टैप बेल आइकॉन। थैंक यू। चलें गुफ्तगू का आगाज़ करते हैं। मैं चाहती हूँ कि हमारी गुफ्तगू मुश्तरका होनी चाहिए। मैं कुछ बताऊँ तो आप भी मुझे बताएं, मेरी भी इस्लाह करें। तो वीडियो सुनकर अपनी राय का इजहार कमेंट बॉक्स में ज़रूर कीजिएगा। जज़ाकल्लाह। घर का माहौल, बच्चे की तरबियत में घर का माहौल सबसे ज़्यादा हैसियत रखता है। बच्चा जब इस दुनिया में आता है तो इसकी मिसाल एक नए कंप्यूटर जैसी होती है, यानी वो प्लग लगाने पर ऑन तो हो जाता है मगर इसमें होता कुछ भी नहीं है, कोई सॉफ्टवेयर नहीं होता। इसके बाद जब इसमें डाटा डाला जाता है तो इसकी याददाश्त में चीज़ें महफूज होने लगती हैं और फिर वो हमारे अमल का रद्द अमल भी दिखाता है। बच्चा भी जब आँख खोलता है तो अपने करीबी अफराद, माँ बाप, बहन भाइयों से चीज़ों को सीखना शुरू करता है। यही इसका इब्तदाई माहौल होता है। घर में एक ऐसा माहौल होना चाहिए जो बच्चे की ज़हनी जिस्मानी नशोनुमा में मुआविन साबित हो। घर के माहौल में नज़्म व ज़ब्त, कुतुब-बीनी, इल्म दोस्त माहौल, दोस्तों का इंतखाब और बाहमी मशागिल बहुत अहमियत रखते हैं। सबसे पहले मैं बात करूँगी नज़्म व ज़ब्त पर। घर के माहौल को खूबसूरत बनाने में सबसे अहम चीज़ सोने जागने के मामले में नज़्म व ज़ब्त का ख्याल रखना। वालिदैन का वक्त पर सोना, वक्त पर जागना बहुत ज़रूरी है। अगर मुआशी हालत अच्छी हो और घर में काम के लिए मुलाज़मीन मौजूद हो तब भी सुबह उठना, बच्चों को नाश्ता करवाना, इनको स्कूल भेजना माँ की ज़िम्मेदारी है। अक्सर नौकरों की मौजूदगी में वालिदैन के सोने जागने का कोई मामूल नहीं होता। जब जी चाहा सो गए, जब आँख खुली जागे। जबकि बच्चों को वो समझाते हैं कि स्कूल वक्त पर जाना है। इससे बच्चों में दोगलापन पैदा होता है कि हमारे वालिदैन खुद तो टाइम पे उठते नहीं हैं, ना टाइम पर सोते, और हमें क्यों इन चीज़ों की पाबंदियाँ करने पर मजबूर करते हैं। तो सबसे पहले हमने ख़ुद को बदलना है और जब हम में नज़्म व ज़ब्त आ जाएगा तो वो चीज़ हम अपने बच्चों में पैदा कर सकते हैं आसानी के साथ। दूसरी चीज़ आ जाती है कुतुब-बीनी। कुतुब-बीनी मतलब किताबें पढ़ने का शौक़ होना। बच्चों की बेहतरीन तरबियत के लिए घर के माहौल में इल्मी फ़िज़ा का होना बहुत ज़रूरी है। सब वालिदैन की ख्वाहिश होती है कि इनके बच्चे पढ़ें। अक्सर इस बात पर वो इन्हें टोकते भी हैं कि तुम सारा दिन खेलते रहते हो, कभी तुम्हारे हाथ में किताब नहीं देखी। लेकिन क्या कभी वालिदैन ने ये सोचा है कि बच्चा वही काम करता है जो वो बड़ों को करते देखता है। बच्चा ये भी तो सोच सकता है ना, मेरी अम्मी अबू भी तो किताब नहीं पढ़ते, फिर मुझे क्यों पढ़ने का कहते हैं। अगर वालिदैन की ख्वाहिश है कि इनका बच्चा इल्म का मुतलाशी हो, किताबें पढ़ने का शौक़ रखता हो, नए जहानों को जानने की जुस्तजू करे, तो इसके लिए इन्हें घर में किताब पढ़ने का रवाज बनाना होगा। तभी जाके बच्चे माँ बाप को, बड़ों को देखा देखी किताबें पढ़ने के शौकीन बन जाते हैं। फिर दूसरी अहम बात है, घर में किताबों की अलमारी भी होनी चाहिए जिसमें मुख्तलिफ मौज़ूआत पर किताबें मौजूद हों। घर की सजावट किताबों के साथ की जाए तो बच्चों में यही शौक़ परवान चढ़ता है और बच्चों को फिर आहिस्ता आहिस्ता आदत पड़ जाती है किताबें पढ़ने की। अब तीसरी बात आ जाती है इल्म दोस्त माहौल, जहाँ आम गुफ्तगू होती है बच्चों के साथ कि बेटा कहाँ से आए हो, खाना खाया है, सोए हो कि नहीं सोए, क्या किया है क्या नहीं। इसके अलावा भी हमें आला अफ़ाक़ाती सवालात, नज़रियात, ख़यालात, अदब, शायरी, आर्ट, सियासत, मज़हब, दुनिया के हालात और तारीख़ जैसे मौज़ूआत पर गुफ्तगू करना भी ज़रूरी है। अगर घर में बैठे हुए लोग इन सवालात के जवाबात की तलाश के लिए बहस करेंगे तो बच्चा इनको देखेगा, फिर इसके ज़हन में भी इन हवालों से सवालात जन्म लेंगे और तजस्सुस पैदा होगा। तो बच्चा माँ बाप से उन सवालों के जवाब पूछने की कोशिश करेगा और बच्चों को इस तरह से नई बातें सीखने का शौक़ पैदा होता है। चौथी बात आ जाती है हमारे पास दोस्तों का इंतखाब। अब यहाँ पे मैं दोस्तों का इंतखाब बच्चों के मुतल्लिक़ बात नहीं करूँगी, यहाँ पे मैं बात करूँगी माँ बाप के मुतल्लिक़ कि माँ बाप के दोस्त और उनकी फैमिली कैसी होनी चाहिए। इल्म दोस्त
ماحول کو پروان چڑھانے میں دوستوں کا اہم کردار ہوتا ہے، اس لیے آپ کو ایسے دوست بنانے چاہیے جو علم پسند ہو۔ جب ان کے ہاں جائیں تو بچوں کو ساتھ لے کر جائیں۔ اگر آپ کا ایک دوست ڈاکٹر ہے، وکیل ہے، اقبالیات کو پڑھتا ہے یا ایک تاریخ میں دلچسپی رکھتا ہو تو ان کے ساتھ ہونے والی گفتگو بھلے بچوں کو نہ سمجھ آئے مگر ان کے ذہنی ادبی حوالے سے زرخیز ہو جائے گا، مطلب ان کا ذہن اس سے علم کے مطلب ان میں جب وہ ان لوگوں سے ملے گا، باتیں کرے گا تو بچے کے ذہن میں خیال آئے گا کہ یار یہ انکل ڈاکٹر اچھے ہیں، مجھے ڈاکٹر بننا ہے، یہ شاعر اچھے ہیں تو مجھے اس طرح، مطلب وہ اپنے آپ کو تھوڑا سلیکٹیو کر لے گا کہ یہ چیز مجھے اچھی لگی ہے، اس چیز نے مجھے اٹریکٹ کیا ہے۔ تو اسی طرح سے ہمارے گھر میں آنے والے لوگوں سے بھی ہمارے تعلقات علمی اور اخلاقی بنیاد پر ہونے چاہیے، کیونکہ جب گھر میں ایسے لوگ آتے ہیں تو ماحول پر بہت اثر پڑتا ہے۔ پھر اب آخر میں بات کروں گی باہمی مشاغل۔ باہمی مطلب جو مل جل کر کرنے والے ہوں۔ پتھر کی دیواروں سے بنا مکان گھر تب بنتا ہے جب اس میں رہنے والے لوگ اسے محبت سے سجاتے ہیں، اس کا خیال رکھتے ہیں۔ گھر کا ماحول تب خوبصورت ہوتا ہے جب گھر کے افراد گھر کو ایک مخصوص نظم و ضبط کے ساتھ چلائیں۔ چھٹی والے دن والد، والدہ اور بچے سب مل کر گھر کی صفائی کریں۔ ہر ایک کے ذمہ گھر کا ایک حصہ ہو۔ گھر میں موجود کار، موٹر سائیکل کو کچھ دن بعد مل کر سب دھوئیں۔ مل کر گھر میں چھوٹا سا باغیچہ ہو، مل کر باغبانی کی جائے اور اسی طرح کے دیگر مشاغل میں بچوں کو ساتھ شامل کیا جائے۔ گھر میں ایک خاص ماحول بن جائے گا اور بچوں میں وہ ساری خوبیاں پیدا ہو جائیں گی جو والدین ان میں دیکھنا چاہتے ہیں۔ یہ سب بغیر کسی نصیحت، تلقین اور ڈانٹ ڈپٹ کے بچوں کے مزاج کا حصہ بن جاتی ہیں۔ آہستہ آہستہ بچوں کے مزاج کی تشکیل میں ماحول اہم کردار ادا کرتا ہے اور ماحول کو سازگار بنانے کے لیے والدین کو منظم اور اصول پسند بننا ہوتا ہے۔ زندگی میں ایک ترتیب اور سلیقہ ہونا چاہیے جو کہ گھر میں بھی نظر آئے۔ گھر میں علم، دوستی کے رنگ 400 بکھرے رہنے چاہیے۔ بچوں کی کتاب سے دوستی کروائیں، ان کی پسند کی کتابیں خریدنے دیں، وہ جیسے بھی ہوں۔ وہ کیا پڑھتا ہے، کتنا پڑھتا ہے، یہ اہم نہیں ہے، اہم یہ ہے کہ وہ پڑھتا ہے۔ جس بچے کو کتاب کھولنے کی عادت پڑ جائے گی وہ اعلیٰ تعلیم یافتہ بنے گا اور ڈگری ہی نہیں علم بھی حاصل کرے گا۔ سب سے اہم، گھر میں خدمت، محبت اور احساس کے ماحول کو پروان چڑھائیں۔ آپ کو نصیحت کرنے کی ضرورت نہیں پڑے گی، آپ کے بچے خود ہی آپ کو آہستہ آہستہ فالو کرنا شروع کر دیں گے۔ اور آپ نے کبھی سوچا ہے کہ ہمارے بچے وہی کرتے ہیں جو ہم کرتے ہیں؟ بچوں کی تربیت یہ سب سے اہم اور سب سے مشکل ترین مرحلہ ہوتا ہے ماں باپ کے لیے۔ تو بچوں کی تربیت میں گھر کا ماحول بہت زیادہ اہمیت رکھتا ہے۔ اگر آپ کے گھر کا ماحول آئیڈیل ہے، نظم و ضبط ہے، کتب بینی ہے، اچھا دوستانہ ماحول ہے، باہمی مشاغل کو فروغ دیا جاتا ہے تو یقیناً آپ کا بچہ بہت اچھی تربیت کے ساتھ بڑا ہوگا اور بعد میں یہ اس کے لیے بھی فائدہ مند ہوگا اور ہمارے لیے بھی فائدہ مند ہوگا۔ اگر آپ کو میری ویڈیو اچھی لگی ہے تو لائک کریں، سبسکرائب کریں، شیئر کریں اپنے پیاروں کے ساتھ اور مجھے کمنٹ میں اپنی رائے ضرور بتائیے گا۔ اوکے۔